अच्चू अउ बच्चू के जोड़ी, अच्चू अउ बच्चू के जोड़ी, ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्चू अउ बच्चू के जोड़ी। ये, आगे आगे मैं दार बेचोइया, लेला लेला गा दीदी भैया। हाँ, आगे आगे मैं दार बेचोइया, लेला लेला गा दीदी भैया। ये दे राहेर दार हावे सबले बढ़िया, खैरी चना हावे सबले बढ़िया, लाने हावा दीदी मैं हा तोर बा, वो, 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 वो। आवा राहेर दार, उड़ीद दार, खैरी चना, मटर चना, झुंगा, साबुन, साफा हे। ए गा दार वाला। हाँ, हाँ, का लेबे बताओ। काखर पादत ले चिल्ला मारत हस निपोर? 500 रुपया के चिल्लर हवय कि नहीं? हाँ, हाँ, हवे ना, का लेबे तेला बता। कछु नहीं लेवा, चिल्लर मांगे आए हाँ, दे एती। कछु लेबे त बता, कछु लेबे ना तभे होही चिल्लर। असने सोझे मांगबे चिल्लर त नहीं मिले। एक तो बोहनी बर कभी नहीं होहे, ऊपर से दार वाला आने कोनो करा बिसाथस, मोर जगह बिसाते त दे देते गा चिल्लर। जा ना, जेकर करा दार बिसाथस ओके करा मांगबे, मोर करा का मांगत हस? हमन के मन लागे तेकरे करा बिसाबो रे। चिल्लर दे त चुपचाप, तोर काम हे चिल्लर देना। अभी बोहनी बर कभी नहीं होहे वो, अब महू ला चिल्लर के जरूरत पड़ही ना भाई। तोला अगर चिल्लर के बहुत ही ज्यादा जरूरत हे ना, त मैं शाम के यहाँ दार बेच के त ले लेबे। हैं, शाम के का करिहा निपोर चिल्लर ला? अभी तो धान ला ट्रैक्टर में जोरवाए हे ना, वही मन के बनी देहे बा, तेकरे बर मांगत हा। चिल्लर देबे ना, त हर पाती तोरेच करा दार ला लिहा, आने कोई करा नहीं लेवा। हाँ? हे, सही मा, मोरे जगह लेबे ना सामान ला? हाँ हो, हमन लन लबारी नी जानन दई। कहि देहन तोर जगह लेबो, मतलब तोरे जगह लेबो। हाँ, हाँ, उसने ता, ये ले ना, ले ले चिल्लर वो। ले गा दार वाला जात हाँ, अब ले तोरे करा दार लेबो। हाँ, हाँ, ठीक हे ना। अउ पारा मोहल्ला के आदमी मन ला घलो कहि दहा कि सब के सब तोरे करा सामान खरीदही। हाँ ना, बिल्कुल। अउ चिल्लर के जरूरत पड़ही तोला त बताबे मोला। फेर काकर फोन आथे? अरे, ये तो मोर होने वाला डौकी के फोन हे। बात कर लेता, मजा आ जाही। ओ जानू मेरे जानेमन, मंगनी का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। मैं तो नहीं भूले हाँ, लेकिन तैं एक ठा चीज ला जरूर भुला गे हस। का कहे? मैं का चीज ला भुला गे हाँ? आज 18 दिसंबर गुरु घासीदास जी के जयंती हे, ते जानत नहीं हस? हाँ, हाँ, जानत हाँ। अउ आने वाला अगला हफ्ता में 10 तारीख के हमन के शादी के मड़वा गड़ी तिहू ला जानत हाँ। हाँ, त शादी के पहली एक घा मोला गिरौदपुरी ले घूम के आना हे, चल जाबो। आज के दिन गिरौदपुरी में मेला लगे रथे। अरे हाँ, हाँ, जानत हाँ। मोर संगी मन चल घलो दे हे उहाँ ला। हाँ, त चल हमू मन जाबो घूमे। मैं हा बाबू ला पूछ घलो डारे हाँ। कहिस हे बाबू हा दमांद लइका संग चल देबे कहिके। चल जाबो हमू मन, जल्दी तैयार होके आ। अरे पगली, लेकिन मैं हा तो दार बेचे निकल गे हाँ। मोला नी बने गिरौदपुरी जावत। ओ दे, मैं जानत रहें तैं अइसने कहिबे कहिके। अभी नी लेगत हस त शादी के बाद अउ काय लेगबे तैं हा? अरे लेगिहा ना मोर जान, तैं हा परेशान काबर होथस? अगले हफ्ता हमन के शादी होही, त महू ला पैसा वा के जरूरत पड़ही। तेकरे सेती हमन के लगन धरा गे, तभो ले मैं हा दार बेचे बर बाहर निकले हाँ, ताकि मैं अपन शादी ला बढ़िया धूमधाम तरीका से मना सका। एक दिन नहीं जाबे दार बेचे त कछु नहीं हो जाए। मैं हा एती बाबू ला कतका जिद्दी करके मनाए हाँ कि तोर संग मेला जाहा कहिके, लेकिन तैं हा नहीं जावा कहत हस। चल ना जाबो गिरौदपुरी के मेला। हाँ हो बे, चल जाबो, नान बुटी लइका मन सही रोगा मत। ले चल ठीक हे, मैं हा आधा घंटा में पहुंचत हाँ, तैं हा तैयार होके रबे। हाँ, हाँ, ठीक हे। आ यार जीजा, तोर पाँव परत हाँ, दे दे यार, दे दे। आज तक तो एको घा होगे मांगे नहीं आते, जानते हस। ओए साले, त तैं अपन लूना मा ले जाना। अरे यार जीजा, दाल बेचे थोड़ी ना जाथा यार, जो कि लूना मा बन जाही। अपन होने वाला डौकी ला पहली बार गिरौदपुरी घुमा लेगत हाँ। दे दे यार भांटो, तोर पर्सनल गाड़ी ला प्लीज दे दे। अबे साला, त हमन कामा जाबो गिरौदपुरी, आज हमू मन जाबो कहत रहेन। अगा भांटो, तुमन डग्गा म चल देवा गा, अउ ये पाती के मान पर्सनल गाड़ी ला मोला दे देवा। ते कबे ना त तुमन ला मैं डग्गा म जहाँ तेकर किराया घलो दे दाहा, लेकिन तैं मोला आज कसनो करके पर्सनल गाड़ी ला दे, मतलब दे। ओए, हाँ, हाँ, ठीक हे, ले जाबे मोर पर्सनल गाड़ी ला। ज्यादा उदास झन हो, लेकिन एक ठा बात के तैं ध्यान रखबे, गाड़ी ला तैं वापिस करबे, त ओमा पेट्रोल फुल टंकी करवा के करबे। अरे भांटो, हाव, हाव, बिल्कुल तैं ओकर टेंशन मत ले। ओए, ले चल त ठीक हे। मोर गाड़ी ला देख ताक के चलाबे, काबर कि ओहा पांच ठक गियर वाला बाइक हे। हाव, हाव गा भांटो, तैं ओकर टेंशन मत ले, एकदम सावधानी पूर्वक जाहां। ये लाल पल्सर मा बइठ के गोरी ओ। अरे कहाँ जाबे गोरी, मोर संग चल ना। अले दीदा दी, धीरे धीरे चलावा गाड़ी ला, नी तो ना गिर जाबो ता गोड़ हाथ टूट जाही। ये मोर सारी परम पियारी, वो रायपुरिन हलर चिन्हारी, कातिक मा झर झर फूल झरे। भइगे, तोर गाना ला बंद तो कर। अउ मेला मा मोर बर का का लेबे तेला बता, पैसा वाले के आए हस कि नहीं? अरे तैं चिंता मत कर, बोरा बोरा पैसा धरे हंव। तैं ह जेला कबे ना, ओला खरीद लेबो। हाव, ठीक हे ना, ओहा तो मेला मा पता चलही। अउ दीदा जी, मोरो बा बाका वाला भालू लिहा भालू। हव ना नोनी, तोर बा भालू लिही ना रे तोर जीजा हा, कइसे जी? अरे मोर सारी परम प्यारी, तैं कबे तीही ला लेबो, चल तो पहिली पहुंचन तो दे। हाँ जी, तुहा तो कहत रहा कि तुहा कोन कोन संगी मन चल दे गिरौदपुरी मेला घूमे। हाव, हाव, चल दे हे मोर संगी मन हा। अच्छू बच्चू मन तो चल दे हे, उहें ला हावे। महू ला कहे से जाए बा, लेकिन मैं दाल बेचे कहिके नहीं जाओं कहि दे रहे। अब चला हमू मन जात हन त मिल लेबो सब कोई ओमन ला। अरे हाँ, हाँ, ओही कोती लगावा, ओही कोती। एती बा अब एको कनिक जगह नइ हे। अउ आवा, आवा, एती जल्दी टोकन कटवावा। अउ जे टोकन नइ कटवाहा ना, तेहा अपन साइकिल ला भूल जावा। ओ काका करिया। अरे बेंगवा चश्मा धारी, तुहू मन आए हरे मेला घूमे? हाँ, हाँ। अरे जावा बिंदास घूमा, तुमन के साइकिल हे ना, त पैसा नइ लागे। बस घर जाए के बेरा तुमन आहा ना साइकिल लेगे, त मोर बा 20 रुपया के आलू गुंडा, 20 रुपया के समोसा, अउ ना 10 रुपया के ताजा ताजा गरम गरम वाला जलेबी ले आहा। हाँ? अउ साइकिल स्टैंड करौनी तुमन ला पैसा नइ लागे, लेकिन तुमन दोस्ती यारी में 10-20 रुपया देना चाहबो कहिहा ना, त दे सकत हा। अउ संगवारी हो, अगर तुहू मन गिरौदपुरी के मेला आहा, त करिया काका के साइकिल स्टैंड में साइकिल ला रखिहा। त संगवारी हो, ये वीडियो के अगला पार्ट कल आने वाला है। तेकर बाद दार वाला के चुरमाटी जाना है ना संगी हो, तहाँ फुल मजा ही। अउ भैया मोहल्ले साहू, भोला कैवर्त्य ठाकुरदिया से, भूपेंद्र पचरी से, भागवत साहू शिवम कृषि केंद्र से, करण देवांगन, नागेश देवांगन, आशीष खर्रे कोरबा से, भैया अनूप कुमार कश्यप, यशवंत बर्मन, अउ हे भैया राधे, भैया अनिल निषाद, मन्नू कंवर, भैया राजेश कुमार पाल, भैया रोशन साहू, अमरूद फार्मा वाले चिंगरोद महासमुंद से। त संगवारी हो, हमन सबके नाम लेथन यार, जावा प्लीज हमन के हिंदी चैनल ला सब्सक्राइब मार देवा। लिंक कमेंट बॉक्स में है, अउ व्हाट्सएप ग्रुप से जुड़ना चाहत हा, तिहू ह लिंक कमेंट बॉक्स में है।